बोल सियावर रामचंद्र की जय हो। बोल सियावर रामचंद्र की। बोल उमापति महादेव की। भात खा के नइ आए हो का दाई? खा डरे हो, लेकिन आवाज नइ आत। जे हिसाब से प्रसाद पा गे हो, ते हिसाब से दमदरहा आवाज नइ आत। हाँ, आवाज ऐसे आना चाहिए, जे घर के मन सूते होही, तो मन खटिया ले झझक के गिर जाए। ऐसे ही, ऐसे ही। जयकारा जोर से लगाना। बोल सियावर रामचंद्र की। एक कन अउ जोर से। बोल सियावर रामचंद्र की। बोल भोलेनाथ भगवान की। बोल लंबोदर स्वामी की। बोल अपन अपन पति देव की। वही दे, जेकर बिहाव नइ होय, तहू मन जय। अब आओ, सबसे निवेदन, वाणी तो पवित्र हो गे दाई, चलो भगवान के भजन करथन। दोनों हाथ में ताली होना चाहिए और मुख में राम के जोरदार भजन गाना है। ताली, ताली, कोन कोन नइ बजाना हे कहा? सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं, प्रभु तेरो नाम। सिया राम जय राम, जय जय राम। सिया राम जय राम, जय जय राम। सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं। सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं। प्रभु तेरो नाम। सिया राम जय राम, जय जय राम। सिया राम जय राम, जय जय राम। जय हो। जय हो। राधे। कौशल्या के प्यारे राम, दशरथ राज दुलारे राम। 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 सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं। सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं। प्रभु तेरो नाम। सिया राम जय राम, जय जय राम। ए बब्बा, चोरो बोरो हो जात हे। हाँ, चोरो बोरो नइ करना हे, सब झन ल गाना हे दाई। ए हमर राम के भजन हे, काकर भजन हे? हमर भगवान हे, कोन हा? राम। कौशल्या मैया के बेटा हरे दाई, प्रभु श्री राम जी हे। अउ कौशल्या मैया कोन हरे? हमर छत्तीसगढ़ के बेटी हे। त कौशल्या मैया ल का कबो? अई, कइसे सुकुरदुम हो जात हो? कौशल्या मैया ल का कबो? दीदी कबो। त कौशल्या मैया के बेटा ल का कबो? भांचा नइ कबो? हाँ, अपन दीदी के बेटा ल भांचा नइ कथे। त राम हमर कोन हरे? भांचा हरे, भांचा राम, अइसे कथे नहीं। त ये भजन ल गाना हे। त 10 साल के लइका मन ल भगवान के नाम ल ले बर सिखाओ। वहाँ हमर भगवान के नाम ल ना भैया, वहाँ रूस के मन गात हे। सादा सादा दिखत रथे। रूस के मन, ओ मन गात रथे, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम। रूस के मन, जापान के मन भगवान के नाम ल जपत हे। हाँ, जापान के मन, ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। गायत्री मैया के जाप करत हे। सब देश के मन भगवान के नाम जपत हे, लेकिन हमर देश के मन हमरे भगवान के राम के नाम ल ले बर लजावत हे। हाँ, लइका मन ल सिखाओ, नान नान लइका मन ल राम जी के नाम ले बर सिखाओ। चलो, ना। चलो बेटा राम के नाम बोलो, चलो बेटा राम जी के उच्चारण करो, लइका मन ला राम जी के नाम ला ले बर सिखाओ। त कहाँ पाबे ददा? ए दे, नान नान लइका मन ला इससे वाला लगा दे। हाँ, अब वइसे चपकते नहीं, ध्यान बाजथे, ना, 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 मेरी ना बन गई। हाँ, राम के नाम ले बर सिखाओ। हाँ, ते मन चपकते नहीं, तइसे, अइसे पूछी असन हे। हाँ, बेंदरा पूछी कस अइसे, अइसे करथे, ना, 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 मेरी ना बन गई। हाँ, ए मन ला भगवान के नाम ले बर सिखाओ कहाथे। हाँ, चलो, जय जय सिया राम। वही दे, सटाक ले खाल्हे करथे, कहीं नहीं धरे, माड़ी धर लेथे। अइसे फंसाथे, फंसाथे माड़ी। चलो, सबसे निवेदन, पाछू वाली मन ला, दाई मन ला घलो, अउ चारा वाला मन ला घलो। देखे रहिबे भइया, जे ताली नहीं बजाही, तिहीच ला खींचना हे, अउ मोर कर भेजबे, त निकर गाँव भेजहूँ कहाथे। चलो, जय जय सिया राम, सिया राम जय राम, जय जय राम। सिया राम जय राम, जय जय राम। सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं। सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं। प्रभु तेरो नाम। जय जय सिया राम। देखे रहू, कोनो कोनो बजात, कोनो कोनो ठिकी भर लड़ात। अइसे साल के भीतरी में कइसे बजात होही कथे। बस एक ठिकी बस। ताली जोरदार बजाना हे अउ थोक थोक गाना हे। हाँ, कई झन मन बस लइका भर सेकत अइसे। हाँ, जोरदार ताली बजाना हे। हाँ, चलो, जय जय सिया राम। देखे रहू, अगल बगल के मन नी बजाही। हाँ, ओला हुद्दम बजा नहीं अइसे। चलो, जय जय सिया राम। जय जय सिया राम, जय। हाँ ना, फेर खाल्हे कर दिस, ओ दे। कहे हों तुरंत सटाक ले। हाँ, इहाँ के मन बात नहीं माने का जी। हाँ, घर में मानत होही ना। चलो, जय जय सिया राम। सिया राम जय राम, जय जय राम। सिया राम जय राम, जय जय राम। सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं। हो सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं। प्रभु तेरो नाम, सिया राम जय राम, जय जय राम। सिया राम जय राम, जय जय राम। सिया राम जय राम, जय जय राम। जय जय सीताराम। जय जय श्री राम। अब बताओ कइसे लागिस? कोन कोन गलमाती लागिस कहा? देखो भगवान के भजन हरे दाई, जइसे भगवान के नाम लेबे ना, ऑटोमेटिक चेहरा में स्माइल आ जाथे, ऑटोमेटिक खुशी आ जाथे। मंगल भवन अमंगल हारी, हाँ, मंगल करने वाला भगवान के नाम। हाँ, जइसे ओ दिन मत देखो नो, एकेच कन में वहाँ कथा म ध्यान दो कहा। जय जय सिया राम। हाँ, मोला एक एक टक देखत रथे ना, त बने लागथे कथा के। ओती ला, वहाती ला, वहा डहर ला। आई, ओकर लुगरा कतका के बस। बोल शंकर भगवान की जय। देखो, जब जब समय मिले तब तब हमला भगवान के नाम लेना चाहिए। जइसे आपके पावन ग्राम में गोड़गिरी, पावन ग्राम गोड़गिरी में बहुत ही सुंदर ढंग से राघवेंद्र सरकार जी के कथा के आयोजन रखे दाई कथा। अउ कथा हरे का, ये जीवन में जतक व्यथा हे ओला दूर करने वाला भगवान के कथा हे। बोल सियावर रामचंद्र की जय। व्यथा, अच्छा, व्यथा हरे का, व्यथा जो जीवन में दुख हे ना दाई, ओ हाँ, व्यथा हरे। कथा, एक ठो कथा होथे, एक ठो कत्था होथे। कत्था मतलब जेला पान में लगाबे, ओ का हरे? कत्था। पान में लगाए वाला कत्था ल जब चाबे ना भइया, तब वो पान ला खाबे तो मुंह हा लाल हो जाथे। लेकिन कथा, जे कथा ला सुनबे ना, तो जीवन में परिवर्तन आ जाथे, जीवन सुधर जाथे। एक बार जोरदार ताली बजा। हाँ। कथा अउ कत्था म अतकी अंतर हे। बोल सियावर रामचंद्र की जय। एक होथे कत्था अउ एक होथे कथा। कथा सुने के बाद जीवन में परिवर्तन आथे अउ कत्था ला पान में खाए के बाद सिर्फ मुंह बस लाल होथे। बोल सियावर रामचंद्र की जय। अइसे बहुत ही सुंदर आयोजन रखे हो देखो। अउ आपके गांव के सियान मन जी अतेक सुंदर मन बना के आयोजन ला रखे हे देखो। हाँ, अतेक सुंदर आयोजन रखे ताकि आप मन भगवान के कथा ला सुनो। जब जब समय मिले तब तब समय निकाल के कथा सुनो। देखो, बाबा गोस्वामी तुलसीदास लिखिस भी बहुत सुंदर बात। हाँ। देखो, जब जब समय मिले तब तब हम लोग भगवान के कथा सुनना चाहिए। बाबा गोस्वामी तुलसीदास जी बहुत सुंदर बात लिखिस दाई। एक घड़िया दो घड़ी पुनिया धोखिया। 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 तुलसी चर्चा राम के हरे कोटि अपराध। तुलसी चर्चा राम के हरे कोटि अपराध। हरे। जय हो। जय जय सीताराम। जय जय श्री राम। देखो, एक घड़ी आधो घड़ी पुनिया धोखिया, तुलसी चर्चा राम के हरे कोटि अपराध। हाँ, एक घड़ी, एक घड़ी माने 24 मिनट, 24 मिनट भगवान के कथा सुन ले। कइसे भइया, 24 मिनट समय? वाह, कहाँ 24 मिनट समय निकलही दाऊ? भारी काम गा, भारी बिजी हों। कोई बात नहीं, 24 मिनट समय नहीं है, कोई बात नहीं, 24 के आधा, गणित में होशियार नहीं होगा। 24 के आधा, गुड़िया के लिए एक बार जोरदार ताली होना चाहिए। 24 के आधा 12, 12 मिनट भगवान के नाम ल जप ले। कइसे गा मंगलू, 12 मिनट समय? वाह, 12 मिनट। खैर, मोर कर तो 12 मिनट समय नहीं होही भइया। अच्छा, 12 मिनट समय नहीं, कोई बात नहीं, 12 का आधा 6 मिनट, 6 मिनट भगवान के नाम ल जप ले। 6 मिनट भी समय नहीं है, 3 मिनट। कइसे भइया, 3 मिनट समय हे? 3 मिनट सोचहूँ, निकल जाही त करहूँ का। अरे कोई बात नहीं, 3 मिनट समय नहीं है तो एक बार राम के नाम ले ले, जतेक अपराध हे ना दाई, एक बार भगवान के नाम ले लेबे तो जतेक अपराध हे ओहा दूर हो जाथे, समाप्त हो जाथे। बोलो सियावर रामचंद्र की जय। जब एक बार राम के नाम लेबे भइया तो कोटि अपराध दूर हो जाथे। तो सोच के देखो, आपके गांव मन 3 दिन तक राम नाम के प्रवाह करत हे, अविरल धारा बहात हे 3 दिन तक, त कतेक अकन अपराध छूट होही का? हाँ, जतेक पाप हे सब हा धोवा जाही। बोल सियावर रामचंद्र की जय। लेकिन अगर ओतको म समय नहीं है, ए दीदी, धीरे धीरे बोल कोई सुन ना रे, मत गोठिया कहात हे। देखो, अगर ओतको म समय नहीं है, त काम करते रहो, नाम जपते रहो। काम करत करत नाम जप सकथस जी। हाँ, खेत गे हस तभो नहीं बनत त मोबाइल में श्री राम जय राम ला चालू कर दे अउ काम करत रह। हाँ, थरहा लगाय ल गे हस तब एक हाथ में भांटा के थरहा ल धर रह अउ एक हाथ में लगात रह। हाँ, श्री राम जय राम जय जय राम। भांटा के थरहा अतेक फरही ना दीदी, पता नहीं चले। हाँ, अइसे अतेक सुंदर काम करते रहो नाम। हाँ, बर्तन मांजत मांजत भगवान के नाम ला जप सकथस भइया। हाँ, दाई माई, बर्तन मांजत मांजत एक हाथ में करिया वाला कराही धर रहा, अउ एक हाथ में पोती। हाँ, एमे कराही, एमे पोती, अउ चालू, श्री राम जय राम जय जय राम। कतका बेर ओकर करिया निकलही न, तो ओकर ददा नहीं मांजे। हाँ, अतेक पावर भगवान के नाम में। बहरत बहरत एक हाथ में बाहरी धर रहा, कांटा बाहरी। हाँ, वो कांटा घलो नहीं गड़े। एक हाथ में बाहरी धर रहा अउ चालू, श्री राम जय राम जय जय राम। ओ कचरा नहीं, ओ कचरा घलो साफ होही अउ मन के घलो कचरा साफ होही। हाँ, भजन वाला आया घर से कचरा निकाल। मन से कहात, मन घर से कहात। हाँ, जब जब भजन सुनबे, ये मन में कचरा हे, बहुत दूर हो जाही दाई। मन में घलो कचरा भरा हे का? काम, क्रोध, लोभ, मोह, ईर्ष्या, जलन, द्वेष, झूठ, कपट, सब मन में जाके भर गे। त मन ला कइसे धोबे कहा? सिर्फ भजने मन धोवाथे। नहाथस, नहाए के बेर घलो भजन करत रह। हाँ, एक हाथ में साबुन ला धर, लाइफबॉय वाला। एक हाथ में साबुन ला धर रहा अउ चुपरत रहा। बबा, एक ठन डेटॉल साबुन ले, अतेक बड़, अतेक बड़ डेटॉल। आज नहात रहेन नहीं त देखत रहेन, ए कहत हे, "बबा, तोर डेटॉल साबुन बड़े से मोट्ठा हे गा," कहत हे। अउ डेटॉल साबुन धर रहा हे, वो चालू, "राधे का नाम है अनमोल, लाइफबॉय साबुन लगा ले।" ए गात हे, कोन ह, बेंजो वाला। मैं कथों, "कइसे जी ते साबुन लगात लगात भगवान के नाम?" वाह, तिही त कहत रहथस जी मंच में, "काम करते रहो, नाम जपते रहो," के कहा। बोल शंकर भगवान की जय। अतेक सुंदर देखो, काम करत करत भी भगवान के नाम ला जप सकथस। अब सबसे निवेदन, सुंदर भजन करन, अउ भजन करे के बाद, हाँ, भजन करे के बाद बहुत ही सुंदर ढंग से आप मन ला कथा प्रसंग में चर्चा करे के प्रयास करबो दाई। उत्तरकांड, का कांड? हाँ, ये बड़े बड़े पढ़े रहिथे दादा, ते उत्तरकांड में फेल हो जाथे। हमर मन के का ठिकाना रे, 10वीं फेल हो बइठे। हाँ, आज तो वो मैं बने ल बतात तुमन। मैं खुद 10वीं फेल हों दाई, ते कदे कल उत्तरकांड ल बता डरहूँ कथों। तभो ले प्रयास करबो आप मन के बीच में कथा परसे के। चलो, सब झन ला सुंदर ताली के साथ। आज मेला हे भराए, चलो रे प्रभु के द्वार मा। आज मेला, आज मेला, आज मेला भराए, चलो रे प्रभु के द्वार मा। आज मेला हे भराए, चलो रे प्रभु के द्वार मा। प्रभु के द्वार मा, हरि के द्वार मा। जी प्रभु के द्वार मा, जी हरि के द्वार मा। रामा के द्वार मा। आज मेला, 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 मेला। आज मेला, आज मेला। मेला सन नइ लागत का? हाँ, तो सब्बो झन ल कहना हे, जय जय सीताराम। आज मेला हे भराए। रहा ना, तुरंत खा ले। बाबा रामदेव टीवी में बतात रथे भैया, इसको दबाओ, वो बीमारी दूर हो जाएगा, इसको दबाओ, वो बीमारी दूर हो जाएगा, इसको दबाओ, वो बीमारी। मैं कथों, सब्बो ल एक संग दबाओ, सब बीमारी दूर हो जाएगा। चलो, जय जय सिया राम। जय जय श्री राम। आज मेला, आज मेला हे भराए, चलो रे प्रभु के द्वार मा। आज मेला हे भराए, चलो रे प्रभु के द्वार मा। आज मेला हे भराए, चलो रे रामा के द्वार मा। आज मेला हे भराए, चलो रे रामा के द्वार मा। जय हो। संत ज्ञानी सब आए हे, प्रभु के गाथा सुनाए हे। संत ज्ञानी सब आए हे, प्रभु के कथा सुनाए हे। हाँ, रामा के गाथा सुनाए हे। आज मेला, आज मेला हे भराए, चलो रे प्रभु के द्वार मा। आज मेला हे भराए, चलो रे हरि के द्वार मा। आज मेला हे भराए, चलो रे हरि के द्वार मा। आज मेला हे भराए, चलो रे प्रभु के द्वार मा। जय जय सीताराम। जय जय श्री राम। देखो, बहुत सुंदर प्रसंग मिले हे दाई। हाँ, उत्तरकांड। हाँ, जतेक रामायण हे ना, तेकर उत्तर कहाँ मिलथे? उत्तरकांड। हाँ, तो आवव चर्चा करे के प्रयास करथन। राम विरह सागर मह भरत मगन मन होत, बृह रूप धरि पवन सुत आइ गयो जनु पूत। बोल सियावर रामचंद्र की जय। चघ जा दाई, चघ जा। हाँ, चघ, कहीं नहीं होना भैया। हमर दाई के लिए एक बार जोरदार ताली बजा दव, जोरदार, बने बजाव। 1 लीटर पेट्रोल के व्यवस्था हो गे। हाँ, बने बजाव ना। एती ल देखो, 1 लीटर दाई ह दे डरिस। हाँ, समझथे गा बिचारी मन, बिचारा मन ओतेक दूर ले आहे। नान नान लइका मन आहे बिचारा मन ह। हाँ, अउ नहीं दे देबो, जादा नहीं त 1 लीटर मैनेज होही। समझथे मजबूरी ला। दाई बर एक बार जोरदार ताली बजा दव। जे मन ला देना हे ते मन दे सकथो। हाँ, दे सकथो, कहा तो। अब देवत ला कोन ह मत दे कही, कइसे भैया? हाँ, बोल सियावर रामचंद्र की जय। देखो, बाबा गोस्वामी तुलसीदास जी बहुत सुंदर बात लिखिस दाई। राम विरह सागर मह भरत मगन मन होत, विप्र रूप धरि पवन सुत आइ गयु जनु पोत। बोल सियावर रामचंद्र की जय। श्री राम जी विरह सागर के समुद्र में, हाँ, भरत जी के मन डूबे रहे दाई। मन मतलब समझ गे ना, विरह मतलब का होथे? विरह मतलब हिंदी शब्द हे, आप मन तो बहुत पढ़े हुए, मैं तो ज्यादा पढ़े नहीं हूँ। विरह मतलब दुख होथे। विरह के सागर में भरत महाराज जी डूबे रहे। काबर? जेकर घर में दुख होथे ना दाई, वो जानथे दुख के पीरा का होथे। हाँ, वो जानथे कि दुख के पीरा का होथे, दुख के तकलीफ का होथे। हाँ, आज 25 जनवरी हे, काली से 26 जनवरी हे। हाँ, आज जवान साथी मन हा फौज के रूप में पिस्तौल भाला धर के अपन देश के सीमा में डटे हुए हे। अउ आज हमन नींद भर सुतत हन। हाँ, पूछ के देख ओ दाई ला, जेकर बेटा सीमा में बंदूक तान के, सीना तान के खड़े हुए हे, बर्फ के पहाड़ में खड़े हे भैया, ओ दाई ला पूछ के देख। हाँ, 4 महीना, 6 महीना, 10 महीना बाद ओ दाई के पास एक मैसेज आथे, माँ, आपके बेटा राजेश ह माँ देश के लिए बलिदान हो गे माँ। पूछ के देख दाई, ओ बेटा ऊपर, ओ माँ ऊपर बीतथे का, जे भाला धर के खड़े रहिथे भैया देश के लिए। अउ हमन आज नींद भर सोवत हन, पेट भर खावत हन, काकर बदौलत? ओ देश में जो नागरिक खड़े हे, तेकर बदौलत। हाँ, जे हमर रक्षा करत हे, अउ हमन आज हंसी खुशी इहाँ हवन, काकर बदौलत? स्वतंत्र हन, काकर बदौलत? ओ देश में जो सीमा के बराबर अपन सीना तान के खड़े हे, तेकर बदौलत। बोल भारत माता की जय। अउ जे सीना तान के खड़े हे फौज भाई, ओकर मन बर एक बार जोरदार ताली बजा दे। ओ माँ ला पता चलथे, ओ हरे दाई विरह, विरह मतलब दुख। हाँ, आप मन ला मैं बताना चाहत हूँ कि दुख होथे का, महसूस कराना चाहत हूँ। हाँ, ओ हरे दुख। भरत मगन मन होत, देखो, भरत मगन मन होत, उही समय में हनुमंत महाराज जी होइस। हनुमंत मतलब समझ गे नहीं दाई, बजरंग बली। हाँ, या बड़ के गदा धर के, जय जय श्री राम। अब गदा ल देखतेस नहीं, बड़े जान गदा धर रहा है भैया। हाँ, एक गदा मारतिस नहीं, अपन गदा ल देख डरतिस। या बड़ के गदा। हाँ, त हनुमंत महाराज जी आइस अउ हनुमंत महाराज जी आके देखो, ब्राह्मण के रूप धारण करिस। का के? ब्राह्मण के। हनुमंत महाराज जी ब्राह्मण के रूप धारण करिस। अउ ब्राह्मण हरे कोन? ब्राह्मण एक महाराज, एक संत दाई ना। हनुमंत महाराज जी ब्राह्मण के रूप धारण करिस अउ ब्राह्मण के रूप धारण करके आगे बढ़िस, अउ जब आगे बढ़िस ना, तो काकर पास बढ़िस? भरत जी महाराज के पास। बोल सियावर रामचंद्र की जय। भरत महाराज जी आज दुबे हे, तकलीफ में हे, लेकिन जब भरत महाराज जी के पास बढ़े के बाद भी देखो, हनुमंत महाराज जी ओकर दुख ला अपन आप में महसूस करके ओला बताना चाहत हे भरत महाराज जी ला, ओ भैया, आप तकलीफ मत हो, जो होथे वो हा अच्छा होथे। हाँ, अपन मुकुट के समान देखो, हनुमंत महाराज जी भरत के मुकुट के समान, जैसे ओकर जड़ी रथे ना भैया, जे प्रकार के जटा रथे, ओ प्रकार से बन के गिस। बोल सियावर रामचंद्र की जय। कोनो आदमी बीमार हे, हाँ, कोनो आदमी बीमार हे ना, त ओला ते अइसे मत कह, वो मान लीजिए एक्सीडेंट में ठोका गे हे, अउ खासकर सीसी वाला मन ज्यादा ठोकाथे। बोल शंकर भगवान की जय। कोनो आदमी एक्सीडेंट में ठोका गे हे, त ओला अइसे मत कह, ते कइसे चलात रहे यार, ठोका गे रहे, अइसे मत कह। ओला का कह, वाह, कोई बात नहीं भाई, होथे, ये तो दुख सुख हरे, आना जाना लगे रथे। ओला कतनो दुख लगे रही नहीं भैया, माड़ी फूटे रही ना, तभो लोग भुला जाही। वाह, मोला शिवम भाई मस्त कहिस गा, अइसे कही। बोल शंकर भगवान की जय। ए मन आते मन अंते गांव के हरे का दीदी? अंते गांव के हरे का आते मन? गांव के हरे? त कइसे देखथो? वहां देखना, वो फलानी नवा लुगरा पहिने के। हाँ। बोल शंकर भगवान की। अच्छा, अतिथि देवो भव, एक बार जोरदार ताली बजा दो अतिथि के लिए। जय सीताराम। अतिथि देवो भव, अतिथि देवता के समान हे। देखो विप्र, विप्र रूप धरी, हनुमंत महाराज जी विप्र, विप्र माने ब्राह्मण, ब्राह्मण के रूप धारण करिस दाई। हाँ, अउ ब्राह्मण के रूप धारण करके भरत महाराज जी के पास आ गे। हाँ, आई गयउ जिन पोत, देखो भरत महाराज जी के पास आके, बोल सियावर रामचंद्र की जय। हाँ, बैठी देखी कुशांग जटा मुकुट कृश गात। देखो जटा मुकुट के समान। अच्छा, जटा मतलब समझ गेव ना माँ? हाँ, जटा, जटा मुकुट के समान हनुमंत महाराज जी आके भरत महाराज जी के पास बइठ गे, जेमे मति में बइठ गे, मति में बइठे के बाद ओला समझाना चाहत हे। देखो, मैं भी आप मन ला समझाना चाहत रहेंव। हाँ, जे आदमी दुख में रथे, वो आदमी ते सुख के एहसास देवा, वो आदमी थोड़ा कुछ देर के लिए खुशी महसूस होही। बोल सियावर रामचंद्र की। कोनो लइका पेपर में फेल हो गे, अउ कहाथे, "माँ, मैं पेपर में," त ओला, "वाह, कइसे पेपर में फेल हो गेस रे, कइसे पढ़े?" मत कह, का कह ओला, "कोई बात नहीं बेटा, ए साल फेल हो गेस तो कोई बात नहीं, एक साल अउ पढ़बे, अच्छा नंबर से पास हो जाबे।" बोल सियावर रामचंद्र की जय। हाँ, ऑटोमेटिक वो खुश हो जाही। तो देखो मन ला, मैं बताना ये चाहत हूँ कि अगर कोई इंसान विरह में डूबे हुए हे, दुख में डूबे हुए हे, तो ओला खुशी महसूस, ओला खुशी दे, ताकि वो दुख ला भुला जाए। बोल सियावर रामचंद्र की जय। देखत हनुमान अति हरषेउ, पुलक गात लोचन जल बरसेउ। देखो, लोचन मतलब आंख होथे दाई। हनुमंत महाराज जी जब देखिस ना, त लोचन से आंख गिर गे, काबर विरह में डूबे रहिसे। अउ विरह ल जब कोई आदमी दुख के समय में सुख बांटे बर जाथे, त दुख ल बतात बतात जे आदमी सुख बांटे बर जात रथे, वहू ल दुखी हो जाथे। बोल सियावर रामचंद्र की जय। हनुमंत महाराज जी के भी आंख से आंसू आना चालू। हाँ। काबर? जेकर कोई सहारा नहीं हो, ओकर कोन सहारा होथे? भगवान सहारा होथे। हाँ, जइसे आज भरत महाराज जी के कोई सहारा नहीं हे, लेकिन वो हनुमंत महाराज जी सहारा बन गे। हाँ, मेरा कोई न सहारा बिन तेरे, नंदलाल बावरे मेरे। मेरा कोई न सहारा बिन तेरे, नंदलाल बावरे मेरे। मेरा कोई न सहारा बिन तेरे, नंदलाल बावरे मेरे। मेरा कोई न सहारा बिन तेरे, नंदलाल बावरे मेरे। नंदलाल सांवरे मेरे। नंदलाल सांवरे मेरे। ओ नंदलाल बावरे मेरे। नंदलाल सांवरे मेरे। मेरा कोई न सहारा बिन तेरे, नंदलाल सांवरे मेरे। मेरा कोई न सहारा बिन तेरे, नंदलाल सांवरे मेरे। तेरे नंदलाल सांवरे मेरे, मेरा कोई न सहारा बिन तेरे, नंदलाल सांवरे मेरे। देखो, आज भगवान के जब कोई सहारा नहीं, लेकिन हनुमंत महाराज जी बतात हे, ओ भरत भैया, आप विरह में डूबे मत रहो, कुछ दिन में राम जी आ जही, भगवान आ जही। जब कोई सहारा नहीं होना दाई, तो भगवान सहारा होथे। हाँ, हाँ। जैसे जैसे समय आथे ना, वैसे वैसे भजन, और जैसे जैसे समय आथे, वैसे वैसे गीत गाना चाहिए। बोल सियावर रामचंद्र की जय। पिछले साल 25 जनवरी का हमन प्रोग्राम में गे रहे। एती ल देखना दाई, अंते ल देखता। 25 जनवरी के प्रोग्राम में गे रहे ना हमन, इसने 26 जनवरी वाला में। हाँ, जब 25 जनवरी को वहाँ नृत्य होत रहिस, कहाँ? जे गांव में कार्यक्रम में गे रहे ते गांव। और जे गांव में कार्यक्रम में गे रहे ना, वो गांव में देखो, पहली कतेक सुंदर गीत चले हमर देश के लिए, मेरी देश की धरती सोना उगले, उगले हीरे मोती, मेरी देश की धरती, मेरी देश की धरती सोना उगले, उगले हीरे मोती, मेरी देश की धरती। जोरदार भजन चलत रहे, ओमे नाचत रहे। हाँ, ओकर बाद फेर एक झन लइका निकल गे 10 साल के। हाँ, चड्डा पहिन रहे, सेंडो वाला बनई। हाँ, नींबू चाट ले राजा ने। तो 26 जनवरी में इसने गाना फबही का? हाँ, तो जैसने प्रोग्राम है वैसने भजन चलना चाहिए, वैसने गाना चलना चाहिए। ए अपन बेटा बेटी ल संस्कार दो कहाथे। हाँ, मैं सिर्फ हंसी मजाक करे बर नहीं आहों, हर हंसी मजाक के पीछे कोई ना कोई कारण छुपे रथे। बोलो सियावर रामचंद्र की जय। हाँ, दाई मन तो अपन बेटा बेटी ला आगे ला सकथो दाई। दाईच मन है जो बेटा बेटी ला आगे बढ़ा सकथे, आगे ला सकथे। अगर दाई मन संस्कार नहीं दिही, तो कौन संस्कार दिही? हाँ, दाईच मन संस्कार दो, ददा मन बेटा मन ला संस्कार दो, और दाई मन, हाँ, बेटी मन ला संस्कार दो। हाँ, जब लइका मन के ऊपर संस्कार आही ना माँ, तब लइका मन हमर देश ला उज्जवल करही। बोल सियावर रामचंद्र की। और माँ मन के लिए बहुत सुंदर बात लिखिस, बेटी मन के लिए, बेटी बचाओ बेटी, दुए झन में कहाँ पड़ही? बेटी बचाओ बेटी, त कइसे बेटा मन ला धर धर के पूजो? हाँ, बेटा मन ला घलो पढ़ाओ जी, बेटा मन ला घलो संस्कार दो। कइसे दीदी? हाँ, बेटा मन ला घलो संस्कार दो। आज तो माँ ऐसे समय आ गए हे, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, लेकिन बेटी तो बाचत हे, लेकिन याद रखना सज्जनों, बेटा बचने वाला नहीं है। बेटा नहीं बचे। कब? जब विवाह होथे, विवाह होए के बाद, शादी होए के बाद एक बेटी के पास जब बेटा रथे ना, मतलब एक पति और पत्नी रथे, तो वो बेटी हा वो पति ला जान सहित मरवा देथे। हाँ, सोच के देख, वो माँ के ऊपर बीतथे का, जेन माँ हा अपन बेटा ला एक बहू लाए रथे और काम के बहाना रायपुर में जाके वो लइका ला जान सहित मरवा देथे। पूछ के देख दाई, वो माँ ला, वो माँ के ममता होथे का? माँ तो माँ होथे माँ, माँ तो माँ होथे, माँ से ज्यादा अत्यधिक कोई प्रेम करने वाला नहीं है। घर में दीपक नहीं जलाना है तो मत जला, कोई बात नहीं। घर में अगरबत्ती नहीं जलाना है भगवान में तो मत जला, कोई बात नहीं। हाँ, भोलेनाथ जी में दूध नहीं चघाना है तो मत चघा दीदी, कोई बात नहीं। लेकिन घर में बूढ़ा माँ और बाप है, ओकर सम्मान कर ले, एकर से बड़े कोई देवता नहीं। हाँ, बजाओ तो बने बजाओ कहाथे, दुए चार झन ऐसे ऐसे करत हे। डर्राथो का वो? बोल शंकर भगवान। असली देवता माँ और बाप है। माँ और बाप के अगर पूजा कर लेस दाई, माँ और बाप के अगर सेवा कर लेस, तो दुनिया में कोई भगवान के सेवा करना नहीं पड़ेगा। बोल सियावर रामचंद्र की जय। देखो, आज बार बार भरत महाराज जी ला हनुमंत महाराज जी सब थे। हाँ। ओ भैया भरत जी, कुछ दिन में राम जी आ जाएंगे, भगवान आ जाए कुछ देर में। हाँ, भगवान आ जाए, अब चिंता मत करो, ज्यादा विरह में मत डूबो। भगवान आ जाए, चिंता से चतुराई घटे, चिंता करबे ना दाई तो टेंशन बढ़ जाथे। हाँ, और सुख के सब साथी, दुख में ना कोई, सुख के सब साथी रथे। हाँ, सोच के देखो वो दिन ला, कदे दिन ला, जब तुमन बिहाव होथे नहीं, ते दिन ला सोच के देखो, जे दिन में बिहाव होथे ते दिन में दोस्त यार मन आगू रथे, आज मेरी यार की शादी है, आज मेरी यार की शादी। वो सुख हरे, का हरे? सुख के सब साथी, सुख में सब आगू रथे, लेकिन सोच के देख बबा, वो दिन में सब के सब पाछू रथे। कदे दिन में? जे दिन में चार झन चैली धर रथे, वो चिल्लात रथे, राम नाम सत्य है, सत्य यही गत्य है, राम नाम। वो दिन में कहाँ रथे? बने कहो ना, कहाँ रथे? पीछे में। सुख के सब साथी, दुख में न को। दुख में कोई नहीं आय दाई, दुख में तो परिवार, देखो, दुख में परिवार वाला मन सामने रथे और सुख में गांव वाला मन सामने रथे। बोल सियावर रामचंद्र की जय। हाँ, अब हम सबसे निवेदन, सुंदर ताली के साथ भजन करथन, फिर कथा में चर्चा करबो। जब जब समय मिले ना दाई, तब तब भजन में आना चाहिए। देखो, हाँ, बाबा गोस्वामी तुलसीदास जी बहुत सुंदर बात लिखिस, 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाना। अउ बस, चुपे हो गे। यहू मन चुपे हो गे। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाना। ओ का ए वो मोर दीदी भैया, राम नाम गाई लेना। ए वो मोर दीदी भैया, राम नाम गाई लेना। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाना। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाना। ए वो मोर दीदी भैया, ये राम नाम गाई लेना। ए वो मोर दीदी भैया, राम नाम गाई लेना। जय हो, जय हो। राधे। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाना। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाना। ए वो मोर दीदी भैया, राम नाम गाई लेना। ए वो मोर दीदी भैया, राम नाम गाई लेना। जय जय सीताराम। जय जय श्री राम। हाँ, 1 बजे रहा चाहे 2 बजे रहा, हाँ, समय मा अउ भगवान के भजन कर। जीवन में अगर उद्धार करना है तो भगवान के भजन कर ले, जीवन तृप्त हो जाही। बोल सियावर रामचंद्र की जय। हाँ, देख, जीवन अगर अच्छा बनाना है तो भगवान के भजन कर ले, जीवन सार्थक बन जाही। बोल सियावर रामचंद्र की जय। जैसे आज हनुमंत महाराज जी हा भरत महाराज जी ला समझाइस, ए भरत भैया जी, विरह में मत रहव, काबर दुख आथे और सुख भी आथे, दुख और सुख लगे रथे। हाँ, बहुत ही सुंदर ढंग से समझाइस। देखो, जासु विरह सोचु दिन राती, रटहु निरंतर गुण गणपति। देखो, जेकर विरह में आप दिन रात सोचत हो, हाँ, जेकर गुण सामूहिक पंक्तियों में आप सोचत हो, हाँ, वो कुछ दिन में पहुंच जाही, कुछ दिन में वापस आ जाही। आप बिल्कुल भी मत सोचो कि बोल सियावर रामचंद्र की जय। भले कतको कहे गा, तोर तबीयत ठीक हो जाही बाबू, ज्यादा मत सोच, ऐसे कि कतको कहे, लेकिन जो मन में दुख रथे ना दाई, वो दुख हा रथे। जो बोल सियावर रामचंद्र की जय। जो दुख मन में है, वो दुख हा रही, वो दुख हटही कब? जब वो अपन विचार से रखही कि आज मैं तकलीफ में नहीं हूँ। बोल सियावर रामचंद्र की जय। एक संत रहे माँ, हाँ, एक संत रहे, देखो, संत के काम का रहा, एक संत के स्वभाव। ए मन तो जे आथे धीन देखथे। देखो संत के स्वभाव, देखो बाबूजी, आप मन बहुत सुंदर बात बताथों। एक संत आय और जब संत एक समुद्र ल देखिस ना, तो एक पीपल के पेड़ में एक बिच्छी लटके रहा, बैठे रहा। जो बिच्छी बैठे रहिस हे पीपल के वृक्ष पेड़ पत्ता में, और वो बिच्छी बहत रहिस हे। संत देखिस, वाह, वाह, वाह। वो बिच्छी अगर ये पानी में जाही ना, तो ये बिच्छी डूब के मर जाही, बिच्छी के जान चले जाही। ये बिच्छी ला मोला बचा लेना चाहिए। संत के स्वभाव देखो, वो संत हा वो पीपल के वृक्ष ला पकड़िस माँ, पीपल के वृक्ष ला जैसे पकड़िस, और पीपल के वृक्ष ला पकड़े के बाद वो बिच्छी के काम का हरे? डंक मारना। बिच्छी के काम का हरे? डंक मारना। जैसे वो पीपल के पत्ता ला पकड़िस ना दाई, तो वो बिच्छी बार बार डंक मारे, टाक, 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 टाक। अउ जइसे डंक मारे ना, जब जब डंक मारे ना बिच्छी हा, ओ संत हा तब तब राम बोले, "हे राम, हे राम, हे राम।" अउ जब जब राम बोले ना, ओकर हिरदय में सिर्फ राम समा जाय। बोल सियावर रामचंद्र की जय। अउ जइसे बिच्छी ला निकाल लिस, निकाले के बाद बिच्छी ला एक पेड़ के, वृक्ष के नीचे में रखिस अउ बिच्छी तो वहां से हट गे, लेकिन ओ संत ला एक व्यक्ति पूछिस, "महाराज जी, आप ला बिच्छी बार बार काटत रहिस हे, आप ला बिच्छी बार बार चाबत रहिस हे, लेकिन आप ओ बिच्छी ला समुद्र में बहा नइ देव, ओ बिच्छी ला कइसे भी करके निकाल लेव?" तो संत बहुत सुंदर जवाब दिस, "ओ भाई साहब, वो बिच्छी का काम है, वो बिच्छी है, उसको बार बार डंक मारना उसका काम है, और मैं संत हूँ, जो डंक मार रहा है इसको भी बाहर निकालना मेरा काम है।" ये संत के काम हरे दाई। तो वइसे हमू मन ला होना चाहिए। हाँ, एक प्रसंग से हमन ला ये सीख मिलथे कि आज इंसान ह दुख में हे ना, तो दुख ला बांट। हाँ, सुख में हे तो सुख ला भले मत बांट, लेकिन दुख ला बांट। हाँ, लेकिन आजकल कहाँ पाबे दादा, उल्टा हो गे। हाँ, दुख में हे ना तो दुख में सुनही। हाँ, अई, बिसाहिन ला मारिस कथे, चूड़ी टूटत ले मारिस कथे। वाह, वाह, खोट नहा ले आ मारे कथे, आ मारिस कथे। हाँ, त ओतका बेर सुनही जरूर हो। हाँ, कतना बेर जब वो अपन दुख ला व्यक्त करथे तब, "वाह बहिनी, मोला नहीं, गोलू के पापा ह वो अब्बड़ मारे हे बहिनी, भारी मारे हे।" त ओतका बेर सुन लिस, लेकिन वो जान डरिस कि गोलू के पापा ओला मारे हे, तेला पड़ोसी ल बतात हे, "ओला त अब्बड़ मारे हे कथे या, गोलू के पापा ह चूड़ी टूटत ले मारे हे।" अइसने बताथे दाई मन। हाँ, तो एक आहरे सुख में ओतका बेर ओकर दुख ल जब बतात रथे ना, तो ओकर साथ देथे। "हाँ बहिनी, तोला बनेच मारिस या, बनेच मारिस।" ओकर बाद वो चल दिस तब का कथे, "अच्छा करिस, मारिस ते बने करिस।" ओती ओती घूमत छुछुआत तो रथे बहिनी, अइसे कथे। ये सत्य बात हे, सिर्फ मनोरंजन बस नइ हे, एमे कहीं न कहीं स्वार्थ, एमे कहीं न कहीं भाव छुपे हुए हे। बोल सियावर रामचंद्र की जय। अइसे होथे, माँ मन ला तो अइसे होना चाहिए कि एक बहन के दूसरा बहन के दुख ला बांट के चलना चाहिए। पहिली सास अउ बहू कतेक सुंदर, जब खेत जातिस ना, सास अउ बहू खेत जातिस, त देरानी जेठानी भी जाय। हाँ, दो देरानी जेठानी खेत जातिस अउ सास खेत जातिस। जब देरानी अउ जेठानी, देरानी ए खेत में कमाथे, जेठानी ओ खेत में। जब भात खातिस न दाई, तो जेठानी देरानी ल पूछे, "का साग हे दीदी?" "वाह, मैं त साग नइ लाने हंव बहिनी, लींबू के चटनी ताय।" "काहे नहीं?" "लींबू के चटनी हरे बहिनी।" "वाह, त महूं ल दे न या लींबू के चटनी।" त बटकी के पारा म लींबू के चटनी ल काटे, अउ काट के एक ठन ओला देतिस, अउ एक ठन हा अपन खातिस। अतेक प्रेम रहय देरानी अउ जेठानी में पहिली। अब धीरे धीरे कड़वाहट बढ़त जात हे भैया, धीरे धीरे कड़वापन बढ़त जात हे। हाँ, ओ देरानी जेठानी नइ बने। पहिली कहत, "अई, मोला तोला फुट्टे आँखी म देखन नइ भाई।" त फुटे आँखी म कोन देखही कहत, बने आँखी म सबो देखथे, हे नहीं? बोल शंकर भगवान की जय। हाँ, बने आँखी म सबो देखथे, फुटे आँखी म कोनो नइ देखे। हाँ। गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंद लाला। गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंद लाला। गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंद लाला। ये गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंद लाला। जय जय बंसी बजैया नंद लाला। ये बंसी बजैया नंद लाला। जय जय धेनु चरैया नंद लाला। ये दे धेनु चरैया नंद लाला। ये गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंद लाला। ये गोविंदा गोपाला मुरली चरैया नंद लाला। जय हो। बंसी बजैया नंद लाला, गोविंदा गोपाला, बंसी बजैया नंद लाला। जय जय धेनु चरैया नंद लाला। ये दे धेनु चरैया नंद लाला। भैया नंद लाला। जय जय श्री राम। राधे राधे। भात नइ खाए ते मन कहात, भात खवा दे। राधे राधे। होली गीत दाई, सब झन ला झूमना हे अउ ताली। जय जय सीताराम। गोविंदा गोपाला मुरली मनोहर। प्रेम से राधे। गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंद लाला। गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंद लाला। मुरली मनोहर नंद लाला, गोविंदा गोपाला, मुरली मनोहर नंद लाला। राधे राधे। राधे राधे। अइसे करना हे सब झन ला। राधे राधे। आओ, गोभी अउ सेमी पचही कथे। हाँ, कई झन मन तो अइसे अइसे करत नागिन वाला, राधे राधे। नागिन वाला नइ करना हे। बोल सियावर रामचंद्र की जय। देखो, रिपु रणजीत सुजन सुरगावत, सीता सहित अनुज प्रभा आवत। देखो, हनुमंत महाराज जी बताइस भरत महाराज जी ला, हाँ, प्रभु श्री राम जी अउ भैया लक्ष्मण जी अउ माता सीता जी अयोध्या की ओर पहुंचने वाला हे। जइसे पहुंचने वाला हे किहिस ना, जतेक दुख रहिस भरत महाराज जी के अंदर में, सब विरह ला भुला गे, जतेक दुख रहिस सब ला भुला गे। काबर आज मोर भैया आने वाला हे, मोर राम आने वाला हे, जगत नियंता प्रभु श्री राम जी आने वाला हे। सत्य बात हे दाई, बड़े से बड़े दुख ला आदमी भुला जाथे। कब? ओला जेकर जे चीज के इंतजार रथे अउ वो मिल जाथे तब। बोल सियावर रामचंद्र की जय। सुनत बदन बिसारे सब दुखा, त्रिसंध्या जिमि पाई पिउसा। देखो, जतेक दुख रहिसे, सब दुख ल भरत महाराज जी भुला गे अउ भरत महाराज जी के चेहरा में मुस्कान आना चालू हो गे। हाँ, स्माइल। काबर? जो दुख रहिस दाई, वो दुख ल तो भुला गे, लेकिन दुख के बाद आथे वो हरे सुख। हाँ, पहिली दुख रहिस भरत महाराज जी ला, काबर? भगवान जी रहिसे विरह में डूबे रहिस माँ। हाँ, लेकिन आज भगवान आने वाला हे, तो भरत महाराज जी हा अपन आप ला सुख महसूस करत हे। बोल सियावर रामचंद्र की जय। हाँ। देखो, भरत महाराज जी पूछिस, "ए तात, तुम कौन हो, कहाँ से आए, जो तुम मुझको ये परम प्रिय आनंद देने वाले कौन हो?" हाँ, आनंद देवइया कोन हरस? काबर? हनुमंत महाराज जी ब्राह्मण के रूप धारण करे हे भैया, बताए रहेंव ना। हनुमंत महाराज जी ब्राह्मण के रूप धारण करे हे, लेकिन भरत महाराज जी किहिस, "भैया ते कोन हरस ये जानने वाला कि भगवान आवत हे, तेला कोन हरस ते बताने वाला?" हाँ, देखो, कतेक सुंदर प्रश्न हे। हाँ। पूछिस हनुमंत महाराज ला कि भैया आप कौन हो जो बताने वाला? वचन सुनाए हनुमान जी कहे, हाँ, कृपा निधि सुनिए। ओ भैया सुन, सुन। हाँ, पवन पुत्र हूँ मैं। पवन पुत्र मतलब समझ गए ना दाई, पवन के बेटा कोन? हनुमंत महाराज जी। मैं पवन पुत्र हरों, वो पवन के बेटा हरों। हाँ, मेरा नाम हनुमंत महाराज जी है। बोल हनुमंत महाराज जी की जय हो। देखो हनुमंत जे बल के खान हरे दाई। हाँ, हनुमान जी बताइस भरत महाराज जी ला कि मैं पवन सुत, मैं पवन सुत हनुमान हरों, जेकर मैं आप ला पता बतावत हूँ। काबर हनुमंत महाराज जी सदैव काकर संग में रहाय? भगवान राम जी संग में रहाय। तो हनुमंत महाराज जी जतेक दुख रहिस, वो भरत महाराज जी के दुख ला समझाए के प्रयास करिस। और जैसे प्रभु श्री राम जी और भैया लक्ष्मण जी और माँ सीता जी जब जैसे आइस ना, तो वहू बात ला बताना चालू करिस। बोल सियावर रामचंद्र की जय। हाँ, देखो, जब हनुमंत महाराज जी बताइस ना दाई, तो बहुत खुश हो गए भरत महाराज जी। दीन बंधु रघुपति कर किंकर, सुनत भरत भेटउ उठी सादर। देखो, मैं दीन बंधु हूँ, मैं दीन बंधु श्री राम जी का दास हूँ। हाँ, हनुमंत महाराज जी कहाथे, मैं दीन बंधु श्री राम जी का दास हूँ। काबर हनुमंत जी महाराज जी दास हरे? दास मतलब समझ गए ना दाई? हाँ, भगवान राम जी के साथ वाला दास, जेला हमन आज दास दासी कहात रथन, जे घर में रथे ना। तो मैं दास हूँ, भगवान श्री राम जी के दास हूँ। ये सुन के भरत जी उठकर आदर पूर्वक सम्मान करिस। देखो, भरत महाराज जी उठ गे अउ उठे के बाद सम्मान करिस हनुमंत महाराज जी के। ओतका बेले नहीं जानत रहिसे कि ये हा प्रभु श्री राम जी के साथ में रहने वाला है, नहीं जानत रहिस, दास हरे कि नहीं जानिस। और जब जानिस ना दाई, तो ओकर सम्मान करिस, इज्जत करिस। आओ प्रभु, आओ, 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 बैठो। देखो, हनुमंत महाराज जी के सम्मान करिस। और सत्य बात दाई, अतिथि देवो भवा, काबर वो अतिथि हरे, ओकर सम्मान करिस। अब ये तीन चीज बहुत जरूरी, अतिथि आगे ता, कोनो अतिथि आगे ना, पहली आसन दे, का दे? आसन, तब राशन, तब भाषण। पहली आसन दे, आओ भैया, आओ, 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 बैठो। हमन जैसे आन ना त हमन ला आसन दे, बैठारिस, आओ भैया, आओ, आओ, बैठो। एक हरे आसन, तब राशन दे। अउ तोर घर में उन्हीं पतंजलि बिस्कुट हे तेला दे। हाँ, पार्ले जी हे तेला दे। एक हरे राशन, तब भाषण दे। कैसे भैया, बने बने आएगा? उहाँ प्रोग्राम बने निपटिस भैया। एक हरे भाषण, लेकिन आजकल उल्टा हो गे। कोनो दाई घर के सगा आगे नहीं, तो इससे कथे, "ऐ हमर दाई घर बने बने गा।" तो कैसे गाड़ी में कूद देवे गा? ऐसने करथे गा। देखो, ये तीन चीज जरूरी है, आसन, राशन, तब भाषण। पहली आसन दे बैठा, तब राशन दे खवा, तब भाषण दे। कैसे भैया, बने बने। जैसे आज भरत महाराज जी हनुमंत महाराज जी ला दिस दाई, आसन, राशन अउ भाषण। पहले पूछिस, हाँ, ये तीन चीज बहुत जरूरी है। हाँ, होना भी चाहिए, जीवन में बहुत जरूरी है। हाँ, अउ कई झन मन कहत घलो रथे, भगवान नहीं है जी, भगवान दिखे नहीं जी, भगवान के काम का है जी, ऐसे नहीं कहत रथे। अब छोटे से चर्चा करने में समझाए के प्रयास करहूँ। हाँ, एक बार अकबर ह बीरबल ला पूछिस, अकबर हा बीरबल ला पूछिस, "ए बीरबल, आपको मैं तीन प्रश्न करता हूँ, हाँ, मैं आपको तीन प्रश्न करता हूँ, भगवान है तो कहाँ है, भगवान है तो कहाँ है, और भगवान है तो दिखाई क्यों नहीं देता, और भगवान का काम क्या है?" तीन प्रश्न। भगवान है तो दिखाई क्यों नहीं देता, पहला। हाँ, और भगवान है तो दिखाई क्यों नहीं देता, और भगवान कहाँ है, और भगवान का काम क्या है? तीन प्रश्न करिस और बोल दिस बीरबल ला, "ए बीरबल, ये तीन प्रश्न का जवाब आप मुझे 10 दिन में दीजिए। अगर 10 दिन में जवाब नहीं देते तो आपको गांव से बाहर कर दिया जाएगा।" तीन प्रश्न का जवाब खोजिस। हाँ, जैसे तीन प्रश्न के जवाब खोजिस दाई, 5 दिन बीत गे हे, खाना पीना छोड़ दे रहा है बीरबल, खाना पीना छोड़ दे रहा है, न खाए, कहींच नहीं करत रहा है बीरबल। सोचिस, हे भगवान, आज छठवां दिन हरे, ये तीन प्रश्न मोला राजा करे हे, अगर ये राजा के तीन प्रश्न नहीं दूं मैं हा, त मोला गांव से बाहर कर दिही, देश से बाहर कर दिही। सोचे बर लगता। तब एक दिन ओकर लइका पूछिस, 10 साल के लइका, हाँ, 10 साल के लइका पूछिस, "पिताजी, आप बहुत उदास नजर आ रहे हो, आप बहुत उदास हो, क्या बात है?" तो ओकर पिताजी बताइस, "दिही दाई, खीर लाही तुहरो मन बर बाचे। ये जो खीर बंटत हे ना, वो दोबारा नहीं मिले, वो वाला खीर प्रसाद, प्रसाद तो दोबारा नहीं मिले, लेकिन खीर फिर से मिल जाही।" बोल सियावर रामचंद्र की। जय। देखो, बीरबल अपन बच्चा ल बताइस, "बेटा, मोला राजा तीन प्रश्न करे हे, अकबर हा, अकबर मोला तीन प्रश्न करे हे, अगर ये तीन प्रश्न के मैं उत्तर नहीं दूं ना बेटा, तो मोला देश से निकाल कर दिही बेटा, तोला अउ तोर माँ हम तीनों गांव से बाहर कर दिही राजा।" ये तीन प्रश्न। लइका पूछिस, "पिताजी, ये तीन प्रश्न क्या है?" तो सुनो, भगवान है तो दिखाई क्यों नहीं देता? भगवान है तो दिखाई क्यों नहीं देता? और भगवान है तो मिलेंगे कैसे? और भगवान का काम क्या है? ये तीन प्रश्न पूछिस। हाँ, ध्यान से सुनत रहो माँ, बहुत सुंदर प्रश्न है। भगवान है तो दिखाई क्यों नहीं देता? हाँ, और भगवान है तो मिलेंगे कैसे? और भगवान का काम क्या है? चलो एक आध ठन बता दो। 105 रुपया। देख, तो लइका किहिस, पिताजी, राजा को मैं जवाब दूंगा। ओकर ददा घलो सोचे ल धर लिस का, जेला मैं नी जानों कहाथे, तेला टुरा जवाब दूं कहाथे किहिस। जेला मैं नी जानों, तेला मोर 10 साल के लइका जवाब दूं। ठीक है बेटा, चलो कल राजा के पास चलते हैं, ये तीन प्रश्न का जवाब देना किहिस। हाँ, 10 साल के लइका ह दाई चड्डा पहिनिस अउ टी शर्ट, डंगरा, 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 डंगरा। राजा कर चल दिस। बड़े दरबार लगे रहय अकबर के पास। बीरबल किहिस, महाराज जी, ये तीन प्रश्न जो आप किए थे, वो प्रश्न का उत्तर मुझे नहीं मिला, क्या मेरे बच्चा दे सकते हैं? राजा किहिस, हाँ, हाँ, कोई बात नहीं, बाप हो या बेटा, मुझे उत्तर से मतलब। ठीक है, दे सकते हैं, आपका बालक दे सकते हैं। 10 साल का लइका ओकर आगू, राजा के आगू में खड़े हो गे। भरे दरबार लगे रहय गा, विकराल भीड़। 10 साल का लइका खड़े होइस अउ राजा ला किहिस, महाराज जी, जय सीताराम। वो किहिस, जय सीताराम। काबर राजा मन के तो जानथस ददा, राजा जगदूत बबा के डर कथे। जय सीताराम महाराज जी किहिस। 10 साल के लइका चड्डा भर ला पहिरे रहय। महाराज जी, क्या आपको इतना भी तमीज नहीं है? मैं इतना दूर से चल के आया हूँ, मुझे कुछ खिला पिला नहीं रहे हो। रे, जाओ रे, कुछ होही मिक्सचर विक्सचर ते लाहू। ओकर गुप्तचर मन गिस गा, एक झन पूछ परिस लइका ल, मोमोज खाबे किहिस। मैं मोमोज वोमोज नहीं खाता किहिस। हाँ, तो क्या खाओगे? मैं दूध पीऊंगा किहिस। का? दूध। एक टप दूध लइस वो, अउ जइसे एक टप दूध लइस ना, वो लइका कर लान के वो दूध ला रख दिस। अउ लइका किहिस, देखो महाराज, पहला प्रश्न क्या है बताओ? भगवान है तो दिखाई क्यों नहीं देता? तो सुनो ध्यान से पहला प्रश्न, खील ल चुपचाप धर रहो, प्रश्न का उत्तर सुनो। महाराज, भगवान है तो दिखाई क्यों नहीं देता? ये पहला प्रश्न है, चलो उत्तर बताओ। तो 10 साल के लइका वो दूध ल घोरत रहय, अइसे अइसे करत रहय दूध ल। अउ जब अइसे अइसे घोरत देखिस ना, तब लइका किहिस, महाराज, हाँ, हाँ, बोलो, बोलो। महाराज, भगवान है तो दिखाई क्यों नहीं देता? यही प्रश्न है ना? हाँ, यही प्रश्न है। महाराज, ये दूध के अंदर में घी है, लेकिन घी दिखाई नहीं देता। उसी प्रकार भगवान है, लेकिन भगवान दिखाई नहीं देता। राजा किहिस, बबा रे, ये तो बाप ले बड़े हे किहिस, बाप ले बड़े हे। एला कहाँ गाँव निकालहूँ ददा, मुड़ मुड़ के मार डरही। चलो ठीक है, भगवान का दूसरा प्रश्न सुनो, भगवान है तो मिलेंगे कैसे? मैं तो ये मान लिया कि भगवान है, लेकिन मिलेंगे कैसे? तो सुनो, सुनो, ध्यान से सुनो। 10 साल के लइका चड्डा भर ला पहिरे रहय बबा। हाँ, ओ समय ते रहेस न दाई? नी रहे। हाँ, ओ 10 साल के लइका हा, भगवान मिलेंगे कैसे? तो 10 साल के लइका जवाब दिस, महाराज, ये दूध के अंदर में घी है, लेकिन घी दिखाई नहीं देता। उसी प्रकार भगवान है, लेकिन भगवान दिखाई नहीं देता। ये पहला प्रश्न। दूसरा प्रश्न, महाराज, ये दूध के अंदर में घी पाए बर हमन ला कई प्रकार की क्रिया करना पड़थे किहिस। का करना पड़थे किहिस? क्रिया। लेकिन महाराज, जब दूध असन में घी पाए बर क्रिया करना पड़थे, त का भगवान अतेक सस्ता हे, आसानी से मिल जाही किहिस? भगवान ला भी पाए बर कई प्रकार के क्रिया करना पड़थे महाराज। सुनो, जब दूध से जब घी पाए बर न दाई, कई प्रकार के क्रिया करना पड़थे। दूध से दही अउ दही से, बोलो न, मैं नहीं जानूं। दूध से घी, दूध से दही और दही से घी। महाराज, दूध से जब दही निकलता है, तब दही से मही निकलता है और मही से घी निकलता है। अब तुमन समझ जाओ, मैं नहीं जानूं। बोल शंकर भगवान की जय। तो उसी प्रकार जब भगवान को पाना होता है ना महाराज, भगवान को पाने के लिए कई प्रकार का क्रिया करना पड़ता है। पहला भक्ति है, भक्ति करो, भगवान मिल जाएगा। क्रिया करो, भगवान, निशदिन भगवान के पास जाओ, उपासना करो भगवान के लिए। हमें भगवान कई प्रकार का परीक्षा लेता है, तब कहीं जाकर भगवान मिलता है। बोल सियावर रामचंद्र की जय। चलो, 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 ठीक है, मैं दूसरा प्रश्न भी मान लिया। तीसरा प्रश्न बताओ, भगवान का काम क्या है? लइका घलो गा एकदम थर खा गे। ए पापा अब्बड़ बड़े बड़े प्रश्न पूछथे गा कि, हाँ, ए त अब्बड़ बड़े बड़े प्रश्न पूछथे। चलो, चलो, बताओ, तीसरा प्रश्न बताओ। अगर आप तीसरा प्रश्न नहीं बताते तो आपको गांव से बाहर कर दिया जाएगा। तीसरा प्रश्न, पापा, एक घांव प्रश्न ल अउ बताही का राजा ह। महाराज जी, एक बार तीसरा प्रश्न फिर से बताइए कि भगवान का काम क्या है? लइका ला भगवान बुद्धि दे दिस वो। भगवान ह लइका ला बुद्धि दे दिस। लइका इसने भियां म बइठे रहा, एत खीर ला खावत नहीं, तइसने वाला। लइका भियां म बइठे रहा, राजा ऊपर में बइठे रहा। राजा किस, महाराज, ओ महाराज जी, हाँ, हाँ, बोलो, बोलो। महाराज जी, आप राजा हो ना? हाँ, हाँ, मैं राजा हूँ, दिखाई नहीं दे रहा है क्या? किस, और टोपी पहिने रहा है वो बड़े वाला, कत्था कलर के। हाँ, जोरदार टोपी पहिन रहा है। महाराज जी, आपको तीसरा प्रश्न चाहिए? हाँ, हाँ, तीसरा प्रश्न चाहिए। भगवान का काम क्या है? किस, राम रामायण ते कुकुर कटाए कथे। अब एती ल देखो, एक बार जोरदार ताली बजा दो। कोन ए कुकुर बर ताली बजावत हे कहा था। देखो, तीसरा प्रश्न, भगवान का काम क्या है? लइका सोचे लग गे का, भगवान के काम का हरे, भगवान ओला बुद्धि दे दिस। राजा किस, महाराज जी, क्या आप 10 मिनट के लिए नीचे आ सकते हो? क्या 10 मिनट के आप नीचे आ सकते हो? वहू सोचे लग गे, हाँ, 10 मिनट के लिए नीचे बला मुरकेट थोड़े डरही। नहीं, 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 मैं नीचे नहीं आऊंगा, वहीं से बताओ। महाराज, अगर नीचे नहीं आत त महूं तीसरा नंबर के प्रश्न नहीं दूं। अगर नीचे नहीं आत त तीसरा नंबर के प्रश्न ला उत्तर ला मैं नहीं दूं। राजा मजबूरी में फंस गे। नहीं, नहीं, मुझे तो नीचे जाना पड़ेगा। राजसी मुकुट ला निकालिस और निकाल के गद्दा में रख दिस और गद्दा में रख के सीढ़िया तरफ से नीचे उतर गे राजा। और जैसे राजा नीचे उतरिस ना, वो लइका धरर अपना दौड़त दौड़त आइस और वो सीट में बैठ गे। और जैसे सीट में बैठिस ना, वो राजा कहिस, महाराज जी, भगवान का यही काम है, जो चाहता है वही होता है। कुछ देर पहले मैं रंक था, अब कुछ देर पहले मैं राजा बन गया। यही भगवान का काम है। इस जीवन की गतिविधियों का सारा खेल उसी का है, जिसको हम परमात्मा कहते। सारा खेल, सब झन ल कहना है, सारा खेल। हाँ, ए भगवान के खेल हरे दाई, ए हमर मन के खेल नहीं होय। बोल सियावर रामचंद्र की जय। देखो, मैं आप मन ला आज सत्य बात बताना चाहता हूँ, जो मोर दिल के बात है। मैं अभी तक कोई जगह नहीं बोले रहे हूँ, लेकिन आज बोलत हूँ। मोर साथी मन के पास भी नहीं बोले हूँ बात ला। हाँ, बोलो। मोर ये तीसरा मंच हरे भैया, आप ला बतात हूँ, मोर ये तीसरा मंच हरे, जो बड़े वाला मंच, वो भी आज के मंच प्रतियोगिता हरे। अगर मोला पहली से बताए जातिस कि प्रतियोगिता मंच हे, तो हो सकथे मैं डर के मारे ये मंच ला नहीं लेतेंव। काबर ये मोर तीसरा मंच दाई, अतका धुरिहा होते हैं, अभी नावा नावा मोर ट्रेनिंग चलत हे। लेकिन ये भगवान के खेल हरे, ये मंच ह लेवा गे रिहिस, लेकिन ऊपर वाला कहिस, बेटा जा, मैं तोर साथ हूँ। मैं वहाँ भगवान के नाम लेंव और हर मंच में भगवान के नाम लेके ये मंच में चढ़थों। लेकिन अभी तक जो भी प्रसंग मिले हे, मोर बुद्धि के अनुसार, मोर मति के अनुसार ये कथा ला आप मन के बीच में परोसे के प्रयास करथों। हाँ, मोला ज्यादा कुछ नहीं दाई, सिर्फ 14 महीना होत कथा बोलत, सिर्फ 14 महीना, अभी शुरुआत हरे मोर। हाँ, लेकिन मैं आप मन के आशीर्वाद ही लेके मंच में बैठथों और प्रयास करथों, तो कहीं ना कहीं आप मन ला समझ आना चाहिए। हाँ, एक बार जोरदार ताली बजा के आशीर्वाद प्रदान करो। बोल सियावर रामचंद्र की जय। यही भगवान के खेल हरे, जो हमन चाहथन वो नहीं होय, जो भगवान चाहथे वो होथे। बोल सियावर रामचंद्र की। अब आओ, एक छोटे से भजन, फिर वाणी विराम रही। और सब झन ल निवेदन है, जोरदार ताली बजाना है ना। सेमरा वाला मन फोन करत, उहाँ पहला मंच रहिस हे, भैया तुहिच मन आखिरी करहू तब बनही। हमो मन कहि दे रहे, तीन ठन हे कर लेबो, लेकिन ओ वाला गांव मतलब नहीं रहिस, कागज में नहीं लिखाय, पाहंदा वाला ह। अउ, सॉरी, हसदा वाला ह। त हंसदा वाला भैया फोन लगाइस, "वाह भुवनेश्वर भाई, आबे तब बनही।" मैं केहेंव, "चलो रे भाई।" उहाँ गेन, अब चार ठन होगे त रात होगे दाई। हाँ, अउ 5-6 दिन होगे हमू मन घर नइ गे हन। हाँ, एती बड़े माँ के फोन आथे एकर घर, "कब आओगे?" हाँ, तब वहू डहन जाए लागही घर डहन। बोल शंकर भगवान की जय। हाँ, तो चलो अंतिम भजन के साथ ये मंच से सादर विदाई रही। और कभी भी अगर आप मन ला हमर कार्यक्रम के जरूरत पड़ी तो निसंकोच अभी यूट्यूब में देखना है तो भुवनेश्वर मानस परिवार लिखू, अभी यूट्यूब में आ जाही। लेकिन आपके गांव वाला जब देखना रही तब जय जय गुरुदेव भुवनेश्वर हरि संकीर्तन मानस परिवार लिखू, बिल्कुल आप मन ला हमर वीडियो मिल जाही। बोल सियावर रामचंद्र की जय। एक बार अंशु वीडियो वर्ल्ड के लिए जोरदार ताली बजा दो। अंशु वीडियो वर्ल्ड, सरगांव मुंगेली से भैया मन ओतेक दूर ले आए हे वीडियो शूट करे बर, एक बार जोरदार ताली हो। हाँ, अउ चैनल ला सब्सक्राइब करे बर मत भूला। हाँ, डोकरी दाई मन बने सुन ले रहा, कोने साफ साफ कहाथे। हाँ, सब्सक्राइब का, हाँ, साफ राफ नहीं, सब्सक्राइब। बोल सियावर रामचंद्र की जय। चलो, जय जय सिया राम। जय जय श्री राम। तेरे नाम की ओढ़ूं चुनरिया, तेरे नाम की ओढ़ूं चुनरिया, मैं तो नाचूं बीच बाजार में। ऐसी हालत हो गई मेरी सांवरिया तेरे प्यार में। ऐसी हालत हो गई मेरी सांवरिया तेरे प्यार में। तेरे नाम की ओढ़ूं चुनरिया, मेरे राम मेरे श्याम घनश्याम। तेरे नाम की ओढ़ूं चुनरिया, मैं तो नाचूं बीच बाजार में। ऐसी हालत हो गई मेरी सांवरिया तेरे प्यार में। ऐसी हालत हो गई मेरी सांवरिया तेरे प्यार में। जय हो। राधे। रंग बदलती इस दुनिया में कोई किसी का यार नहीं। कोई किसी का यार नहीं, कोई किसी का यार नहीं। मतलब की है दुनिया सारी, बिन मतलब व्यवहार नहीं। बिन मतलब व्यवहार नहीं, बिन मतलब व्यवहार नहीं। हार गया हूँ मैं मनमोहन, मेरे राम मेरे श्याम घनश्याम। हार गया हूँ मैं मनमोहन, प्यार के इस व्यापार में। राधे। राधे राधे। आप मन ला राधे राधे मैं बोलूं तो आप मन ला बोलना है श्याम से मिला दे। राधे राधे। ऐसी हालत रहा ना होती, फेर धर डरिस माड़ी ला। ना, ना बहिनी। कैमरामैन फोकस करो। हाँ, जे ताली नहीं बजाते थी, ऐसे लगाबे उड़ा। हाँ। जय जय सिया राम। जय जय श्री राम। ऐसी हालत हो गई मेरी सांवरिया तेरे प्यार में। ऐसी हालत हो गई मेरी सांवरिया तेरे प्यार में। तेरे नाम के ओढ़ूं चुनरिया, मेरे राम मेरे श्याम घनश्याम। तेरे नाम की ओढ़ूं चुनरिया, नाचूं बीच बाजार में। ऐसी हालत हो गई मेरी, ऐसी हालत हो गई मेरी सांवरिया तेरे प्यार में। ऐसी हालत हो गई मेरी सांवरिया तेरे प्यार में। जय हो। मस्ताना बना दिया। दीवाना बना दिया रे, मस्ताना बना दिया। दीवाना बना दिया हमें, मस्ताना बना दिया। बनवारी गिरधारी, बनवारी तेरी यारी ने दीवाना बना दिया। बनवारी तेरी यारी ने दीवाना बना दिया। राधे राधे। राधे श्री राधे। राधे जय राधे राधे श्री राधे। श्री राधे जय राधे राधे श्री राधे। श्री राधे जय जय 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 राधे। श्री राधे जय राधे राधे श्री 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 राधे। राधे राधे। राधे राधे। अंतिम बार तो कही तो दाई, मोर टोटा बैठ गया, फिर तुमन नहीं कहा। राधे राधे। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।